मौला जी जैखे दिए सुख हकीकत मर्जी मुझे मौला जी जैखे दिए सुख वो मुझे खाल के कबरा सवार के प्यादो प्यादे के सवार करे चली शाह सिकंदर के जाड़े किताब जो पढ़े किताब में लिखल हुए खुदा पंहिंजी ते अचे मुल्क बर्बाद करे छड़े कुर्सी किसी पावर है केड़े भी किस्म की कुर्सी हुजे उनके पावर उरू जमीन जो बादशाह हो न उनको खुदा पंहिंजी ते मुल्क बर्बाद कोन थींदो तकबर में अची लतीफ साईं तदे चयो त कतब कंबब आडो तोरींदड़ तिखा अघाए तपा न त मनन खे मोट खुदा के इबादत जी परवाह थोरी तकबर में अची वियो खुदा जो नमर थी वियुसि नमर थी वियुसि मुल्क बर्बाद थी वियो मुल्क बर्बाद थियो नबी हुयो न गाल के तो समझी वियो कि नबी हुया खुदा जी पकड़ थी वही हलंदे हलंदे हिकिड़े गिदरनि जी वाड़ी ते पहुतो गिदरनि जे मालिक के चई त राहे मौला को गिदरो ॾे होड़ा रू जमीन जी बादशाही होड़ा पिनण लगो मुझो खुदा आयो थई राहे मौला जब गिदरा मिलस खणी थोरो अॻिते थियो त पुलिस वारा फिरी वियसि पुलिस जे तव खां धाड़ेल जे तव खां क़ुरान माफ़ी जे 12 महीना ततल हुई 12 महीना ततल हुई गिदरा खोल राहे मौला गिदरा खोल वियो गिदरा खोले तो बिन शाहजादन जो मुंडियों पैदा थी पियो गिदरन में खुदा जी पकड़ चौसड़े ज़ालिम असांजे बादशाह जे पुटन जा सिर वडियो कयो पियो जी दरबार ताईं कुटींदा वियसि जॾहिं दरबार में वठी वियसि बादशाह हुकुम कयो त हिनखे ईअं न मारियो जंघू बाहूं वढे उछले छॾियोसि त आज़ाब खाई मरे होॾा रू ज़मीन जी बादशाही होड़ा जंघू बाहूं पियो वढजनि आज़ाब पियो खाए हिकिड़े चाकी जी नज़र पई शाह सिकंदर ते खणी जा फट छॾाए घाणे जी गादी में ॿधी छॾियईंसि रात ॾींहुं कड़ियो पियो आहे इहा बि खुदा जी सज़ा कुछ टाइम खां पोइ शाह सिकंदर खे यादगिरी ते मुंहिंजा महबूब खुदा पंहिंजे महबूब जे सदके मूंखे माफ़ी ॾे ही कायनात दा महबूब जे करे ठही आ मदीने वारो साईं न हुजे त कायनात जो वजूद ही कोन हुजे घणा दोस्त चवंदा त हिक खुदा है बरहक आहे खुदा बरहक आहे खुदा कुल शैन कदीर आहे पो शैतान के छो तड़ियई वा शैतान भी इबादती हो खुदा के भी सुजूद करे पियो खुदा के भी मञे पियो बाकी तड़ियई छो एडी ते शख्सियत हो जो फर्श का अर्श घुरायो यो भी इबादती हो न मलाइक वो वडो मलाइकन जो उस्ताद पुत न तड़े सा न ओदा जने महबूब जो नालो मेटे पियो न त उन्हे डी तड़े छजो है लतीफ साईं जो बैता छा मणियो छा मेर जो इबादती तो हो न छा मणियो छा मेर छा मणे ता मटरियो कांध अगे ही कटरियो रखाई सहर फहार जे जाड़े महबूब जो नालो मेटे पियो न उन्हें जाड़े तड़े छड़ियो आदम जड़ के इस तरह को सुजूद कर जो मदीने वाले जो इनकार या बई जहान चट थस शैतान की इबादत मौला जो कसम खुदा के यो सवाल कर असांजे पोयन खां भी पनाह घुरन हुसैनियत वारी नमाज जे इबादत भी हुसैनियत वारी खपे यजीयत वारी का खुदा डके यजीज वारी नमाज का खुदा डके बा जंघू बाहूं पियो वठजन आज़ाब पियो खा जने महबूब जो वास्तो विदा इस्तिजार राज़ी थी पियुसि मदीने वारे साईं जे करे
बिन रागन ते असांखे उस्तादन जो बेन लगल आहे त ॿ राग न ॻाए जो राग हिंडोल ॿियो राग दीपक। मूं पंहिंजे उस्ताद खां पुछा कि उस्ताद गुलज़ार अली खान खां मूं चयो छो चईं रागन खे एॾो आमिल ॻाए एॾो अमल हुजेसि राग हिंडोल खे बि उहो ॻाए। कुरान पाक पिंगे में वेठो जो राग हिंडोल शुरू थिए त पिंगो पाण ई लुॾणु शुरू थी एॾो अमल हुजेसि उहो ॻाए थो सघे। राग दीपक के उहो ॻाए जेको ऊंदह मां सुझंदो करे छॾेसि एॾो आमिल हुजे। अॼुकल्ह असां ॻाइणा अहिड़ा आहियूं जो सुझंदे खे ऊंदह करे वॼाईंदासीं। अमल कोन्हे न साईं। शख़्स ठही पवंदो आहे शख़्सियत ॾाढी ॾुखी ठहंदी आहे। शख़्सियत ठहंदी किरदारनि सां बाबा। चवंदा था फलाणो माण्हू शख़्सियत आहे जॾहिं उनखे ज़रूर के 500-5000 माण्हू मञंदा तॾहिं शख़्सियत ठहंदी। शख़्स त ठही पवंदो शख़्सियत ठहण ॾाढी ॾुखी आहे। महबूब जो जॾहिं वास्तो विझाई त यार राज़ी अहिड़ो दीपक ॻायई अॻे बिजलियूं कोन हुयूं उन महलात जो बत्तियूं ॿरण लॻियूं। मदीने वारे जे सदके राज़ी थी पियो। राणी ॾिठो त असांजे महलात में बत्तियूं पियूं ॿरनि। बानी खे उथारी ॾिस छा आहे बानी ॾिसी आई जे राणी डठरी गादी सां ॿधो पियो आहे ॻाए पियो असांजे महलात जो बत्तियूं पियूं ॿरनि। राणी हुकुम कयो बानी खे त हिनखे चई आहे सुबुह जो साईं दरबार में हाज़िर थी। बानी चई आई सिज उभरण सां राणी भेर ते ॾोको हणी पंहिंजे पीउ बादशाह खे चयो त रिश्तेदार घुरा ऐं वर चूंडींदसि। अॻे बादशाहियूं साईं कोन हुयूं रियासतूं हुयूं माना 10-12 को ते वेझो वेझो रियासतूं। रिश्तेदार अची विया। शाह सिकंदर डढरी मैदान में कोन पियो अचे। चाकी के चेत राहे मौला ने दरबार में छॾिया चए अॻे बादशाह सुठी हालत कराई थी वरी एॾा ई जिन जड़ खां मरण सुठो आहे खणी कंहिं कुंड पासे खां अची छॾियाईंसि। बानी ॿुधायो राणी खे त राणी डढरी आयो। राणी 9 लखो हार खणी शाह सिकंदर डढरी के पारायो तो मुझो मुड़सियो है पी नाराज अमा तुझे भाइरन जो कातल हो तो वर चूंडियो है चीवाने के मुंह डिठो आ तो किथे डिठो खणी महलात में विहारियो रात जो वगड़ो थो कुंडी खड़कन लगी केर ची भाग छो आयो जो खुदा जो हुकुम थिया ने जग उठा आगे केड़ा वे डढरी सही है वरी कुंडी खड़कन लगी केर ते कुल जिने भागा तो अकुल छले मु खुदा के बारे में गलत सोचो मुके सजा मिली डडरी सही है वरी कुंडी खड़कन लगी केर ते सब्र जी तू मुझो यार आई मुते खुदा जो डमर थलो केर भी तस्लीम न करया तो शाह सिकंदर जदे तू सब्र मु वटा तने महबूब खुदा मुते राजी थियो फकीर बतायो हिकड़ा तमू वागे अलवदा हुदा ब्या खुशी न में रब बेपरवाह छा थो करे रब बेपरवाह छा थो करे Oh my God.